हाँ भौजी। ए सामान ला गीता ला नहीं, ओकर सास ला देबे। हाँ भौजी। अउ ए ले, ये मिठाई घलो ले लेबे। हाँ भैया। अउ सुन, वो अपन टूरी संगवारी ला साथ में झन ले जाबे, वैसनेच पूरा गांव में बदनामी फैला दे हे सब। ले जा ना। ले भाई के भाई, अब तहीं खुश रह, मैं कुछ नहीं बोलों। तैं तो जा ना। जाए के बेरा में अइसे नहीं कहाय, अपशगुन होथे। अब बंद कर तोर भाषण, मोला वैसनेच बाहर जाना है। वैसे भी बहुत उधारी हो गे, ओला छूटना घलो है, अउ खेत के काम अलग माड़े है। ले भाई, अब मैं जावत हूँ। उमेश, उमेश। ले बैठ। चुप कर कलमुही, बंद कर अपन नाटक ला। ये ले, यहू घलो आगे, एकरे कमी रहिस हे। ए जी, बला दो करम फूटही ला। बहू, सुन वो, तोर भाई आए हे शिव। गीता? रुक जा इहिचे। खबरदार तैं गोड़ आगे बढ़ाएस त। लेकिन आप मन मोर बहिनी के साथ अइसन काबर करत हो? त का तोर बहिनी के आरती उतारन हमन? जब ले एकर गोड़ हमर दुआरी में पड़े हे, तब ले हमर घर के भाग ह फूट गे। ये खवासिन ह हमर घर ला खाए के चक्कर में हे। चल जा भीतरी। मोला शिव से मिलन दो, मैं आप मन के पाँव परत हूँ। मोला अपन भाई से मिलन दो, आप मन जो बोलहू मैं वो करहूँ। गीता, तैं मोला बता, काय करिन एमन तोर संग? अच्छा, त का कर लेबे रे तैं? सियानगिरी हा झन देखा तैं हा। तोला मिलना रहिस हे ना, तैं मिल लेस। अब चल जा अपन घर जा। विमला! रोगहा भड़वा कमीना, तैं मोर नाम लेके बलाबे रे मोला। तोला तो मैं। ए दाई, मैं मर गेंव। ये रोगहा मोला मार डारिस। सिरतोन मार डारहूँ, अगर आज के बाद मोर बहिनी के ऊपर हाथ उठाबे तो। मैं मर गेंव। अउ तैं? सुने रहेंव मेड़वा डौका होथे कहिके, आज देख घलो लेंव। दूसर ला सबक दे बर तोर जबान चलथे, अउ अपन घर में ओला ताला लगा के रखथस। अउ तैं, तैं भी अपन बाप सही खड़े होके तमाशा देखत हस। साले कायर, साले इही दिन दिखाए बर मोर बहिनी से बिहाव करे रहेस। अउ आज के बाद थोरकिन भी सुनेंव ना डोकरी कि तैं मोर बहिनी ला कुछु कहेस, त तोला ना घर में घुस के इही आंगन में गड़िया दूहूँ। आज तो मैं जावत हंव, फेर मोर बात ला याद रखे रहू तुमन। कहाँ है शिव? ये शिव कहाँ है? ओ दे आगे। वाह, आगे बड़े आदमी। अरे अपन बहिनी के घर में डाका डाल के तोर मन ला शांति मिल गे। मैं तो करते तोर जान ले लूं, जान ले लूं, जान ले लूं, जान ले लूं। अतेक बड़ लइका ल कोनो मारथे का? ते चुप कर बिंदा, अब भीतरी जा। मोला मालूम है, एला छूट दे में तोर कतका बड़े हाथ है। चल भीतरी, चल, चला। चल ते भीतरी। अरे दरवाजा खोलो, दरवाजा खोलो। आज तक गांव में मोर जतका बेइज्जती होइस, तोर कारण। अरे पटवारी संग मोर बिगाड़ हो गे, तोर कारण। अरे पटवारी मोर जमा पैसा दे से इंकार कर दिस, तोर कारण। अरे आज तक मोर ददा पुरखा कभी पुलिस के चक्कर में नहीं पड़िस, अउ थाना कचहरी के चक्कर में पड़ गे तो सिर्फ तोर कारण। तोर आवारागर्दी अउ मनमानी के चक्कर में हमर हलाकान हो गे। आज तोर बहिनी के घर उजड़ गिस, तोर कारण। मैं जो करेंव ठीक करेंव, अउ मैं वैसनेच करहूँ जो मोला ठीक लगही। मैं तोर सही काकरो जुर्म नहीं सह सकों। अच्छा, तैं मोर से जबान लड़ाबे? मोर से जबान लड़ाबे? मोर से जबान लड़ाबे? मोर से, मोर से। अब तोला इहिच ठीक लगही ना कि काली तैं मोर ऊपर हाथ उठाबे? अरे वही तोला सही लगही, वही तोला सही लगही। अरे हमर घर, हमर ये घर का रहिसे, अउ का होगे? ये सब तोरेच कारण है। अरे तैं हमन ला दुख दे के अलावा कुछ नहीं करेस। अउ ये सब तो ये सब तो तैं करबेच करबे। काबर? काबर कि तैं आखिर हवस त सौतेला भाई ना, सौतेला भाई ना, सौतेला भाई ना। समझ गेंव भैया, समझ गेंव। आखिर तोर दिल के बात तोर जबान में आइच गे ना। वो मया, वो मिलाप, सब दिखावा रहिस ना भैया, सब दिखावा। ओकर पीछे सबले बड़े बात छिपे रहिस, सौतेला। मैं तो भूल गे रहेंव भैया, भूल गे रहेंव कि मैं सौतेला हूँ। अच्छा करेस भैया, अच्छा करेस, जे तैं ना मोला मोर औकात बता देस। अब मैं ना ये घर में एक मिनट भी नहीं रह सकंव। गीता, तहूँ मोर साथ चल, चल। खबरदार, तोला जाना हे तो जा, गीता कहूँ नहीं जाए। समझ गेंव, ये घर में मोर कोई नहीं हे। जावत हंव भौजी, जावत हंव। भैया, रोक ले ओला भैया, रोक ले ओला भैया, रोक ले। जान दे ओला। जब दिन भर पेट मा दाना पानी नहीं जाही ना, त रतिया के चोर असन फिर आ जाही।